रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। Go
बरे पाइली पाशुपत हर विश्वासे मते पूर्ण पार्वती देले अक्षतुण सेबेनी शस्त्र पाई बने मिलिली इंद्रर भुवने नर शरीरे सुर देशे मिलिली जे हरि विश्वासे विष्णुर तेज देखी मते सर्वदेवता तो सचिते विचारी सर्व अनुमाने बसाई इंद्रर आसने मते पूजिले पुरस्कारे मु पुणी रही स्वर्गपुरे सर्वदेवतांक विश्वास असुर बड़ कली नाश इंद्र सहिते सर्वदेवे मते पूजिले गौरवे जाते जुमो पुरुषकार से हरि मते कला दूर जेउ गोविंद बंधु पणे कुरुसागर घोर रणे तरिली दुस्तर सागर देव मानवे अगोचर संग्रामे रिपु बड़ जिणी अनेक धन रत्न आणी रत्न मुकुट मणि परे थिला जे राजांकर सिरे ताहा हरिली बाहु बळे निर्भये अवनी मंडले विराट गोधन हरणे महादुस्तर घोर रणे गोधन नेली निज पुर से हरि कला मते दूर जे हरि मोर रथे बसे अगाध कुरु बळे झासे भीष्म सविता सुत कृप शल्य सहिते जेते नृप ताहांक अग्रे रथ करे अश्वर सना करे धरे रिपु आयुष संगे मन हरिला नंदर नंदन भीष्मादि थिले जेते वीर से गुरु द्रोणंक संगर अमोघ अस्त्र बरसन्ति से मोर हृदय न भेदन्ति जे साने नृसिंहर पाद आश्रे तरिला प्रहलाद जयद्रथर बध काले अश्वेतृषित मोर हेले ताहांकु जल देवा अर्थे संग्रामे हेली भूमि गते महारथींक चित्ते जाई प्रवेश हेले भावग्राही नयने मो रूप देखन्ति देखन्ते केही न मारन्ते जाहार पाद पद्म नेते ज्ञानी ये भावुथन्ते चित्ते कुमति बळे न विचारी ताहांको सारथी मुखरी से कृष्ण बसी मोर पासे
ତାହାକୁ ନ ଜାଣନ୍ତି ଭୋଳେ ନାସିଲେ ବ୍ରହ୍ମ ସାପ ଫଳେ। ଏଣୁ ଯାଦବ ବଂଶ ନାଶ ରହିଲେ ଚାରି ପାଞ୍ଚ ଶେଷ। ଈଶ୍ୱର କ୍ରୀଡ଼ା ଏ ଜଗତ ପ୍ରାଣୀ ଏ ଈଶ୍ୱର ଆୟତ। ମାରନ୍ତି ଏ କୁଆର ବଳେ ଜଳ ଜନ୍ତୁ ଏ ଜେହ୍ନେ ଜଳେ। ନିର୍ବଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗିଳନ୍ତି ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି। ଦୁର୍ବଳ ପ୍ରାଣୀ କି ସବଳେ ଦର୍ପ ହରନ୍ତି ଅବହେଳେ। ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ କଳି ଭିଆଇ ମଧ୍ୟ ଭୋଳେ। ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବଳେ ମାରି ଭୂମିର ଭାରା ଅପହରି। ଗୋବିନ୍ଦ କଲେ କର୍ମ ଯେତେ ଲୀଳା ବିହାରେ ଜଗତେ। ତା ଦେଶ କାଳ ଅର୍ଥଯୁକ୍ତ ଶୀତଳ ବାଣୀ ଜନହିତ। ସେ ବାଣୀ ସ୍ମରି ମୋର ଚିତ୍ତେ ପ୍ରାଣ ଦହଇ ଅନ୍ତର୍ଗତେ। ସୁତ ଉବାଚ
संसारोत्तरे अप्रमादे कृष्ण महिमा सुधारस कहिला जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे पाण्डवस्वर्गारोहणं नाम 15 अध्यायः।